चली गईले पिया प्रियंका तहरा के वो टेक्निक बताओ तनी का हो श्रोता से कभी ना कहे चाहे कि ताली बजाइए ताली बजाइए कभी नहीं कभी हम कह के देख ले बनी कहला पर केहू ना बजल तो बड़ी लाज लगे सही बात काम ऐसा करो कि अपने आप ताली बजते रहे हां जी के कर खाती सोजी धोजी सिंगारवा सपना कइले के कर खाती सोजी धोजी सिंगारवा सपना कइले लागल करे जाने बैठे सतया रे चल गइले पिया मोहते नया रे चल गइले पिया शुरुआत में तो बहुत लोग जानले हो कि गोलू राजा बड़ी उदास बड़े ना ना हम जितना अच्छा नाची लनु खेसारिये लाल जी वो नाचत हुई सही बात बाकी कभी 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 कलाकार को कभी कभी बस दिखाना चाहिए देख के छोड़ दो हां जी यही तरीके एगो गांव में अंजनी चाचा हां जी एगो गांव में गार्जियन पहलवान के गांव रहे अंजनी चाचा हंसे वाला बात बा मैं गांव पहलवान के गांव रहे एगो बूढ़ा आदमी दुआर पर बैठा रह हां जी आयुष भाई रुक जा खाली सुन ल तो बढ़ जाई तब दुआर पर बैठा रहलो तो दू जना जाके पूछले कि जी हां जी अंजनी सिंह पहलवान बड़े वो उनकर कौन घर है स्टूडियो बोले कि वो देखिए पीला रंग का घर है वहीं अंजनी सिंह जी आपको मिल जाएंगे तो हरेंद्र पहलवान का कौन घर है हां जी बेजू जो उजर से रंगल बाबू है 15-16 को पहलवान के नाम धोइले तो दोनों जने चिहा गइले कहते बाप रे बाप एगो गांव में हत ना पहलवान तो कहत रे बुढ़ऊ बाबा तने में हाथे लगल लोग हमरो पर शौक करे चली गइले पिया अंतरा हो जी मेजर में कहत तरीके पागल कहीं झारा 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 सिस्टम से रहा सिस्टम से पत्नी के भाव हनु एगो और गम छी दे तू अब किधर दोनों जानी धरा जा ये हो जगन्नाथ हो चाचा कहत तरीके आज के गइल का जाने अरे कोही आई है राजा जी ई राजा जी ये एक्टिंग है वर्ल्ड इज स्टेज लाइफ ड्रामा गॉड इज डायरेक्टर वी आर एक्टर वाह वाह यानी जीवन एक मंच की तरह है तब जे जैसा रोल करी वैसने फल मिली सही बात तो रोल करे के हाँ बाद जी। यही हमारी नौकरी है सही बात। यही हमारा ड्यूटी है तैया झुके वाइल का जाने वही आई है राजा जी आज के कोई लगा जाने कोई आई है अनोई हर में दिनवा काटल बन जाई साजा जी तो दिल में दर्द देख चल गइले अखिया के सोझा से निकल गइले उनका बारे में सोची अखिया लड़इले उनका बारे में सोची अखिया लड़इले भेजबो ना कइले सोनले सदैया चली गइले पिया मोरा देश सदैया चले गइले
अप्रैल में हाँ जी ये बात रही जन बिरहिया टाइप के बाजत रहल है। ये रही अंजनी चाचा के एगो गाना भेजो बड़ी सुंदर गीत बहुत सुंदर मेहरारू कहतारी का कुछ बात हो जाए दी हो जाए मुलाकात हो जाए दी तो धीर धरिया सैया कुछ रात हो जाए दी तो धीर धरिया सैया कुछ रात हो जाए काहे काहे जोरतिया दिया पिया सासू जी के घर में जोरतिया पिया दिया सासू जी के घर में जोरतिया पिया दिया सासू जी के घर में ननद तो बैठल बिया कोठरी ऊपर में ननद तो बैठल बिया कि बरसात हो जाए दी प्रेम के शुरुआत हो जाए दी तो धीर धरिया सैया कुछ रात हो जाए चली गईले पिया परदेस गया रे चल गईले पिया परदेस नया नहर कनिया बानी इहो ना समझले हो नया नहर कनिया बानी इहो ना समझले हो दिल के दर्द दिया ना अंजनी पिया बुझले हो दिल के दर्द दिया ना अंजनी पिया बुझले हो लगा रहे दिल में असर हो कुछ बोलू राजा से खबर हो लगा रहे दिल में असर हो सब बोलू राजा से खबर हो मन में अपना सपना कतना रही हम सजैले मन में अपना सपना कतना रही हम सजैले भेजबो ना कोई